यारवा यारवा न्यू ईयर के बेजतानी ग्रीटिंग हो। सत्यम रिकॉर्डिंग स्टूडियो महादेव मंच चौक मधुबनी। यारवा न्यू ईयर के बेजतानी ग्रीटिंग हो। यारवा न्यू ईयर के भेजतानी ग्रीटिंग हो। भेजतानी ग्रीटिंग हो। यारवा न्यू ईयर के भेजतानी ग्रीटिंग हो। दिल से लिहा लगाई, दिल से लिहा लगाई, हई करी हन चीटिंग हो। यारवा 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 न्यू ईयर के भेजतानी ग्रीटिंग हो। यारवा न्यू ईयर के भेजतानी ग्रीटिंग हो। भेजतानी ग्रीटिंग हो। यारवा मिक्स बाय संजीव गुप्ता। ईयर के भेजतानी ग्रीटिंग हो। कम जानी करी हाला भर दिलावा से प्यार हो। तू ही एगो बार हमर जिए के आधार हो। सुना प्यार से डियर जाना हैप्पी न्यू ईयर। वीडियो कॉल पे कॉला, वीडियो कॉल पे कॉला, होइला भर से आज मीटिंग हो। यारवा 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 न्यू ईयर के भेजतानी ग्रीटिंग हो। यारवा न्यू ईयर के भेजतानी ग्रीटिंग हो। भेजतानी ग्रीटिंग हो। मिक्स बाय संजीव गुप्ता। ईयर के भेजतानी ग्रीटिंग हो। बतिया हमार संजीत सुनल ध्यान से, तोहरा के मनले बानी हम दिल जान से। सब गम भुला जा, अब दिल में समा जा। नीतीश यादव नरेंद्र, नीतीश यादव नरेंद्र, कोइले बारे सेटिंग हो। यारवा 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 न्यू ईयर के भेजतानी ग्रीटिंग हो। यारवा न्यू ईयर के भेजतानी ग्रीटिंग हो।